लक्ष्मीन्द्रवेदो महावः तामवाहतवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यां विन्देयं कामस्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वां रथमध्याम् अस्तिनाथप्रबोधिनी श्रियं देवी मुखाम्भये चंद्रां प्रभास्वरज्वलन्तीं श्रियं देवदुष्टामुदारां तां पद्मीं प्रपद्ये लक्ष्मीर्देवस्यौर्विलायुधे आदित्यवर्णे तपसोऽसिराजः वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तो मायान्तरायाश्च बाह्याः लक्ष्मीः उभयैवमां देवसखकीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्ति राजेऽस्मिन् कीर्तिबुद्धिविलासुने क्षुद्रिभासामराजेष्ठा लक्ष्मीनारायण्यहम् अभूतिमदमुद्यं सर्वाभिर्कृतवे गृहात् गन्धद्वारा गुरादर्शा नित्यपुष्णां हरीषिणीम् ईश्वरीकं सर्वभूतान् कामिनोऽप्यये श्रियं मनसः काममातुरीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीशैलाजसः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भवकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आवसृजन्तु सिद्धानि चिकीतवस मे गृहे निज देवी मातरं श्रियं वासय मे कुले आदायं पिङ्गळं पद्ममालिनी चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो ममावः आद्रां कर्णिभ्यस्मिं सुवर्णां हेममालिनी सूर्यां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो ममावः तां जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रबोधिनीं श्रियं देवीमुपम्भये पद्मभूलो पद्माक्षी पद्मसम्भवे अस्वदायि जगोदायि धनदायि महाधने धनं मे सुषतां देवी सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यं हस्तस्नानविरोधनं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां चन्द्राभं चन्द्रसूर्याग्नि सर्वाभां श्रीमहालक्ष्मीं उपास्महे धनमग्नि धनं वायु धनं सूर्यो धनं वसुः धनं विष्णु बृहस्पति वरुणं स नमस्ते वैनदेय सोमं पिब सोमं सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनी न लोभो न सुभावतिः
प्रिये विष्णु मनोनुकूले वत्पादपद्मं सन्निधस्व यासा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभि स्तनभरणमित्रा सुप्रवसोत्तरीया लक्ष्मी मणिगणिपतितैर्नाविता हेव कुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मी क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां सुस्तलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसन्न मम सर्वदा पराङ्कुशोपासनयो